वो माँ ने बता दी, बाजार में जाके आऊँ मैं। बाजार में जाके आऊँ हूँ, बरोटी ल्याणी है। हाँ तो फेर ले आइए बरोटी, काल मैं एकली ल्याई थी। तो बेबे, मैं भी घर का करूँ हूँ। बेबे बेबे करण की जरूरत ना है, काल मैं एकली बरोटी ल्याई थी, आज बारी तेरी है अर तू ले आओगी। तो काल घर का काम मन्ने करया था अर आज मन्ने के। सबेरे उठ के सारा घर का काम मन्ने कर दिया था, समझ गई? उठे जागे 10 बजे है, फेर मेरे सर पर चढ़ जा है। काम करया कर, इतनी कामचोरी ठीक ना है, समझ गई? ना नू बता, काम करया था तो आधा मैं ना करती, घेर का मैं कोन करके आई, तन्ने फिर घर का करया था करे, आधा करया था, आधा तन्ने करना पड़ेगा। ओए बेबे, तू बड़ी चतुराई दिखाण लागी आजकल। देख, बड्डी है ना, तो इज्जत तै रह ले। नू ना समझे, तू मन्ने दाब के रखेगी, मैं रह लूंगी। तो बड्डी हूँ ना, तो तू भी तमीज तै रह के बात करया कर मेरे तै। तमीज तै बात करूँ, मन्ने के कर दिया तेरा? किते ना जाणा, चुपचाप लियो बैग धरे। अच्छा, अर रोटी लेण चाल। तेरी मानूंगी मैं। हाँ, मेरी माननी पड़ेगी। तू कहेगी तो बाहर जाऊंगी, तू नाटेगी तो मैं टाल कर दूंगी। हाँ। मेरा भाई का ब्याह है और शॉपिंग करके ले आऊंगी, मेरे तै टोकण की जरूरत ना है, समझ गई? तो बात सुन, मेरी भी भाभी का छोरा हो रहा है, तो मैं भी आज ए जाऊंगी और देखांगे कौन करेगा काम घर का। आ जा फेर, मन्ने के शान दिखावै है, काम गेल रहणी आप कर लेंगे, मन्ने ठेका ले रखा है के? हाँ तो ठीक सै, तू नू ना जा, मैं नू ना जाके पैक नू ना जाण की जरूरत ना है, झाड़ू उठा ले, काम लाग जा अपणा, समझ गई? अरे ना बोले, नू ना मैं खड़ी हो जा। तेरा जी में के आ रही है? जी में के आ रही है? जी ने तो तू आ रही है मेरे। ले है ठावै बैग ने, तीसरे दिन शॉपिंग जाऊं, हाँ, तो फिर शॉपिंग जाऊं। जितने मेरे भाई का ब्याह ना हो लेगा ना, मन्ने 70 काम रहेंगे, ठीक है? सागी भाई का ब्याह है मेरा। सागी भाई का ब्याह है, म्हारे तो किमे ब्याह शादी आंदे कोनी, तेरे घर में आवे ब्याह शादी। देख, मैं साफ साफ बताऊं, मेरे गेल माथा मारण की जरूरत ना, अपणा काम बणे तो कर ले, ना टाल कर दिया कर, मेरे सर मत आया कर। मैं माँ ने बुलाऊं। माँ। बुला ले। माँ बाहर जा रही है। माँ ने बुलाऊं हूँ। अरे ले वा आगी माँ। या माँ भी इसे टाइम पर निकल के जागी। के जा, क्या का टाइम पर लिकड़ के जागी, काम करदे जी दुखी पावै तेरा। माँ कैसे न्यारी हो है। इब आगी, बतावेगी तन्ने। आई, मैं तो छाननी छाणूं थी, के बीजली पड़गी थारे पे। देखिए माँ, बाजार में जाऊं, जांदी टोकै सै। ए माँ, इसकी ना सुणै, मेरी सुण। हाँ, सुणा। मैं बताऊंगी, आगे बतावेगी माँ। एक जनी चुप, चुप रह। सुण माँ मेरी, चुपचाप खड़ी हो जा, देख घणी। तू चुप खड़ी हो, मैं बड्डी हूँ। तू स्याणी है बेटा, बड्डी है तो। देख माँ, बात मेरी सुण। हाँ। तन्ने बेरा मेरे भाई का ब्याह है। हाँ। अब तू शॉपिंग करण जाऊं, मन्ने टोकण लाग रही बीच में, काल मैं बरोटी एकली ल्याई थी। फिर बेटी दो दिन पाछे ले आइए, के तकाजा मार रहा है बावड़ियो, रोळे नहीं मचाया करे सैं। दो दिन पाछे? परसों तो माँ मन्ने जाणा है, मेरा तो सारा सामान रह जाएगा। तन्ने नू बेरा सागी भाई का ब्याह में कितना चाव है। नू ना हो तू। ए माँ, या जागी ना तो मैं भी जाऊंगी, मेरी भी भाभी का छोरा हो रहा है। देख ले माँ, इसके कितने हाथ चाल रहे, जब मैं हाथ छाड़ने लगी ना तो फिर अच्छा ना रहेगा। ठाइए हाथ तू। मैं ठा दूंगी हाथ माँ, फिर नू कहवेगी छोटली ने मारी, बड्डी का। हाथ यार। अरे, तम तो दोनों एक सी हो रही बेबे, कुण सी ने समझाऊं मैं? कौन सी ने ना समझाओ माँ? माँ, मैं बताऊंगी किसने समझाई। चुप हो जा। तामी मेरे विचार में दोनों भीतर चलो और दाती पल्ली मन्ने दे दो, मैं ले आऊंगी अब रोटी। तू क्यों ल्याओगी? मैं ले आऊंगी, काल मैं एकली ल्याई थी तो। कोनी ल्याऊं। मैं इनको ले आओगी? कोन ल्याऊं, तू भी चल। तो करवा लिए मेरे पे काम, मैं तो या चाली। तो माँ, मैं भी या चाली, कर लिया आपे। थोड़े रह कर ब्याह लो बेटे भाई। देख्या, एक तो पढ़ी लिखी आ गई, एक अनपढ़ आ गई। दोनों देखे, छोरे ने बताऊं तो उमर की, बुढ़ड़े ने बताऊं तो करूं, करूं के। काम करती रहूं। मानू था, के रोला हो रहा था वो? क्योंकि नया काम सै, रोज का काम सै, रोले ही में रहूं सूं मैं तो। रतन का काम बांट दे, न्यारा न्यारा। किसका बांट दियो? जबान तो तले कोन पड़न दे, एक नौ काटे जबान दे रही सै। अरे छोरे के है करम के कोनी? ना तू समझा कोनी, तै कोनी करम का तो। छोरे क्यों कोनी? या छूट दे दी भगवान ने, ना कह दिए किम्मी भी। काम हो सा तू कर लिए। मन्ने तो तेरी माँ आगे भी बांदी बना के राखी, अर इब भी मैं तो बांदी की जगह रहूं सूं। शर्म तो तन्ने कोनी आंदी। या बात कर दे भाई, तेरी माँ ने बतेरा कमाया है। अर बेटी दो आगी तामी, अर काम ताम करियो भाई, खाण ने रोकू ना, नहाण ने रोकू ना, अर कारा नहीं सुहा होगा। कदे कही सै तन्ने दे ही शिक्षा भगवान कदे। तब तो मेरा लंबर ही पड़न दिया होता ना। अच्छा, यो भी खोट मेरा ऐसा है जो तन्ने कही कोनी। भाई मन्ने तू सराइए बहुआं आगे, मेरी बड़ाई करिए, जिद घर चालेगा। तन्ने अपना ज्ञान कोनी। बोल, अरे बहू क्या करेंगे? उन तो ज्यादा तू छेड़ी रह सै। छेड़ने मैं तो कोई सा डंक मार दी ने। मेरा धंधा पीटू सूं, रोटी खाऊं सूं। सुहावत सै तो ठीक सै, ना मैं खेत में लिकड़ी रहूंगी। उड़े कर दिया करूंगी, रोटी पूली उठा लिया करिए तू। तन्ने घणा ज्ञान आ रहे हैं बहुआं में। मानू को तू तो डंक तो ही फालतू सै। तन्ने बहुआं लंबड़ा ना पड़न दे, लेके दाती पल्ली खेत में चल है। ना, इब यो खोड़िया तन्ने भी तैयार कर दिया होगा, बूझण का ढाल कोन बूझी ने। तन्ने या बात बूझी के क्यों रोला था? रोला न्यू था, बहू न्यू कह सै मेरे भाई का ब्याह सै, और बोला मैं शॉपिंग करके आऊंगी, के करके आओगी उड़े? सापड़ करके आओगी, के करके आओगी, बाजार में शॉपिंग हो, सवा शॉपिंग। हाँ, वा करण जा सूं। और बडणी न्यू बोली मैं जाण कोन दूं, खेत में जा, मैं कोन जा। मैं न्यू बोली, इसने चली जाण दे बेटी, कोई बात कोनी। न्यू बोली, मैं भी जाऊँ, मेरी भाभी का छोरा हो रहा सै, तो माँ मैं भी चली जा, मेरा भी भतीजा होण आला सै माँ। न्यू कह तो दोनों घर का काम करके फिर चली जाओ। सारी कह ली मैं, एक तो लिकड़ गी, एक भीतर गई। ये बता मैं क्या इलाज करूं उसका? समाधान यो सै ना, न्यारे कर दे। और के समाधान सै बता? न्यारे नहीं करया करें सैं, बंधी बुहारी बढ़िया हो सै। तू भी घणा सींगां माटी ना अटावै, घर नै बांध के राख, स्याणा माणस सुथरी शिक्षा दिया करे सै। तो इब तो आप ही बतलावां सां। तै हर चाचड़ पाड़े सै, तो आपे बतला, आप ही के आड़ै के करांगे आड़ै बता। बता, उरे ताश खेलेगा, डुग्गा खेलेगा, के खेलेगा, अण नै न्यारे करके नै। तो सुणनिया के कहेगा, रोज बड़दंग बाजे सै। सुणनिया न्यू कहेगा, रामफल की ठोड कोनी, रांडिया सै, लुगाइयां ही ज्यादा घर में। हाँ, या बात ये सही कहेंगे। और के कुहाओगा तू? और या ए कुहा के राजी सै तू। एक बता ली बिलांद बिलांद की मुंह से, जाणे कोनी बाड़ की मुष्टी तने। अरे भाग तन्ना, मैं न्यू कहूँ कसूता काम सै तेरा भी माणस। रांड के बेरा ना पातला के आ रहा है, मेरा बगैर की सारी बात। उरे बैठी रोइन बणी, रसोई में कोई टुकड़ा है कोनी, पोया है कोनी आज। ना तो पोया, ना पोऊं, अर ना मेरे पे पोई जांदी। के हो गया आज तेरे? सीधी सी बात है, मैं झोला ठाकर अपणा घरां चाली। के बोलण लाग रही सै? के आ रहा है तेरे पैर नीचे? पैर के नीचे आ रही है मेरा धरती, सिर के ऊपर आसमान, पर मैं घर तै चाली। घणे श्लोक ना सुणावे, बात सवा बता दे। बात इसी है स्याणा, मन्ने इस घर में नहीं रहणा, और रहणा है तो न्यारी होकर रहूंगी। न्यारी किस तै होगी? घर क्यां तै। और घर के ने 20 जणे हैं घर के, दो भाई हामी, दोनों न्यारे हो जावां, हैं? हाँ, होणा पड़ेगा। खर्चा कोन चल्या करे, इब तो बंधी बुहारी है, ठीक सै, अपणा गुजारा हो रहा सै। तने न्यू बेरा नौकरी में लाग कोन रहा। तो लाग जा, कौन नाटा है? अरे एक बात और, वो छोटनी के सांडनी छोड़ रखी है तमने मेरे ऊपर, हैं? दूसरे तीसरे दिन ठावे झोला और पार्लर में शॉपिंग, पार्लर में शॉपिंग। मैं अड़ा गधी हूँ, काम करे जाऊँ मैं? के बात है, बोली हूँ मैं? अरे मेरी बावली लुगाई, तन्ने किमें सामान ल्याणा है, मन्ने बता, मैं के नाटू हूँ? अर रही हूँ छोटनी आली बात, उसका तन्ने बेरा है, बोलण चालण का बेरा कोनी उसने। उसका दिमाग का स्क्रू ढीला है। स्क्रू तो मन्ने टाइट करने आवे हैं, जिस दिन मेरे हत्थे चढ़ गई ना, सारे नट बोल्ट कस दूंगी उसके। अरे तू इसी है, उस बरगी है तू। तन्ने देख ले, उसने देख ले। उस बरगी ना हूँ ना, जब इब लगे घर बस रहा है। मैं बताऊं, गंदा आदमी के लिए गंदा कोनी होया करे। तैं फिर भी स्याणी है सै। स्याणी कित हूँ मैं, मेरा तो बोला बना रख्या सबने। सवेरे अपणा उठे है, नहावे धोवे, खावे पीवे, अपणे कै तो नू निकल जाएगी, कै फ्रेंडां धोरे निकल जाएगी। मैं रह जूं आड़ा बोली झाड़ू पोछे करदी। मेरी सुन, ब्यूटी पार्लर में जाण तै के बुरी हो? एक तो तू देख, एक वा देख, तेरे पसंद में भी कोनी वा। रहण दे, इतना पाणी ना मारे। तेरी कसम, मैं झूठ बोलूं सूं? फिर तै तो लाखां में एक लुगाई सै, अर वा चालती भी सुथरी को लागे। देख स्याणा, भळोवा तो है ना। अरे भळोंदा कोनी। अरे चल ठीक सै, मान गी तेरी बात। फिर मन्ने म्हारा घरां जाणा है, मेरी भाभी का छोरा हो रहा है। फिर आगी नी वा बात, गाम जाण की ना कह, मेरा जी कोन लागे। तो जापा पे तो जाणा पड़ेगा। एक बहू आ चाहे 20 बहू आ, तेरे बिना मेरा जी कोन लागे। और तेरी भाण एक और रही, उसने बुला लेंगे। अच्छा, उसका तो खुद जियाणा बाळक सै, वा खुद का बाळक ने सामेगी अक भाभी ने सामेगी। और फिर सब तै बड़ी बात, सारा माल ने तो वा लपेट के ले जाएगी, मेरे खातर बचेंगी वे तीळ संदूक आली, जब जाऊंगी मैं। अरे के तीळ, के तीळां की बात कहंदी हो, तेरा दुकान नाम करा दूं। करवाओगा दुकान नाम। एक जुत्तियां की जोड़ी कही थी, एक के जोड़ी रह रही है, वा तो तेरे पे ल्याई ना जांदी। मेरी सुन, सांझ ने बाजार में चाल पड़िए, मैं ल्याई दूंगा बस। ठीक सै, मैं नहा लूं धो लूं और तेरे खातर रोटी बना दूं। अरे कट्ठे खावांगे आज। ठीक सै भी, चल। हंसी खुशी रहा अगर तू। फिर दुआ के ल्याइए जू। अरे सुणा है के? कड़ै गई? के है? ले, सब तो घर में टोया है, या लुगाई सोफा बैठी है। क्या हो गया? मेरे गैल ना बात मत करो, थम कर लो अपना काम जो है। ना, वो तेरे लिए प्यारी है पूजा, उसके लिए बात कर लियो। अड्डा पे खड़ी है। ये बात आओगे सारी हाण। न्यू भी देख लिया करो घर में के हो रहा, के ना हो रहा। अरे तो भागवान ही बड़या हूँ, मन्ने के बेरा घर में सांप नाचे सै। सांप क्यों नाचे है? नाचण ने वा नागिन ले रखी है थमने। नागिन? अरे कौन सी नागिन बड़ गई? बिना बीन बजाए नाचे है वा, ठीक सै। अरे तो नू तो बता दे कौन सी कूण में बड़ी सै, ल्या सुसरी के घेटी में लठ मारूं। किसे की हिम्मत ना है उसकी घेटी में लठ मारण की, दूर की बात, हाथे भी डा दियो। इसी मेरा साली कौन सी नागण होगी? तेरी भाभी। अरे ओ लुगाई बेसुरी, ढंग से बोल ले, वा नागिन लागे है तने, जमा सूधी लुगाई। ओहो, उस तै सूधी लुगाई तो धरती पे सै ना। हाँ, तो या तो बात मैं तने समझाणा। मत बताओ, मन्ने बेरा है कौन कितने पाणी में है, समझ गए? एक बात बता मन्ने, मतलब बात तो थाम मन्ने बताओ। थारी शादी मेरे तै हो री, किस तै हो री है? लुगाई तो तू मेरी है, सात जन्मां के वादे कर राखे मन्ने तेरे गेल्यां। तो फिर मेरे सर पर चढ़ो, उसने सूधी सूधी बताण लाग रो, के बात? ना, सूधी टूंठ सै, वा तो चंडाल सै ना असली डाकण। नुए कोना चाहती और किमे? देख, अरे मेरा दिमाग खराब मत करो, मेरा पहले भतेरा दिमाग खराब कर रख्या उसने सुबेर का। ले, ये बोचण लाग रहा। मैं न्यू कहण लाग रही हूँ, सुथरी ढाल के तो समझा लो घर क्यां ने। माँ ने कह दे, उसने कह दे कि काम कर लेगी ना। देख, मैं यो घर छोड़ के न्यारी हो जाऊंगी। देख बाबा, न्यारी होगी के? मैं तो सोचूं न्यू कहेगी घर छोड़ के जाऊं हूँ। हाँ, तो हम तो घी सा गल जाएगा, राज्य इसमें हो गया, मैं घर छोड़ के चली जाऊं। अरे ओ लुगाई, तू तो मेरा ने ट्रांसफार्मर सै, तेरे ते बिजली ट्रांसफर होके मेरे में आवे सै, मैं तन्ने कुकर कह सकूं हूँ, तू थारा घरां चली जा। घणे सीळे छपके मत मारा करो मेरे, ना असर हो कोई भी, समझ गए? अरे असल में मैं बात भी किस तै करण लाग रही हूँ, थारे तै बात करने का तो फायदा है ही ना। क्यों थाम मेरी बातां देखो, सीरियस लियो ही कोनी। देख, मेरी बात सुन पहला, रही बात तेरी पाणी मारण वाली, मन्ने आड़े कती समरसेबल चला राख्या। और तेरी दूसरी बात, यार, तेरी मेर नहीं लेऊंगा तो और किसकी मेर लेऊंगा? नू बता, तू तो ले दे के एक लुगाई सै मेरे, और के 50 सै। 50 और ले दूं? ना बाबा, मैं तो तेरे ते ही सार लूंगा। ना, कहना के चाहो थे, बोलो। मैं न्यू कहूँ, सुनो, साफ सीधी बात है कि मैं बात ना ज्यादा घुमाना ना चाहती। घर क्यां तै बात कर लो। अच्छा। जे घर का काम करे ना ढंग का तो ठीक सै, ना अपने न्यारे हो जाओ। सारा घर का काम मैं क्यों करूँ यार? सुबह 5 बजे उठ के लागू हूँ, सारा घर का काम कर दूँ, सारा की रोटी पो दूँ, फिर भी वो या काम ना करती, काम ना करती। ठीक सै, तेरी बात। आपने न्यू बेरा है कि मेरे भाई का ब्याह मेरे सिर पै आ रहा है, ठीक सै। अब मैं शॉपिंग करना जरूरी है, भाभी के सूट साट भी लेके दुआ के आने पड़े हैं, माता है, माँ जा बाजार में, 70 काम संभालने पड़े हैं, तो मन्ने जाना पड़ेगा। अरे इस नहीं, इसकी धार कम लगाया करिए, बहुत कतर कतर चाले सै। और रही बात तेरी ब्याह आली, चली जाइए। और आए बात सै ना, जो तू कहे ना, वो ही काम कर दूंगा। आए पाछे ना, मन्ने फैसला आज की आज चाहिए, समझ गए? के तो उन्हें कह दो, काम ढंग तै कर लेगी। मेरे सर पर चढ़ने की जरूरत ना, माँ कहूँ मैं लाख बार, वा क्यों सुनाओ भाई। अरे तेरे न्यारे बर्तन टिकवा दूंगा बाबा, कलेश ना करया कर। अच्छा, सीर में ढंग तै ना रह सकते, काम ना कर सकती वा? थारी कोन्या बने सीर में। भाई, एक बात बता, तेरे माँ बाबू तै बात करी है कोनी? माँ बाबू का बूझ ले, उन पै कौन सल्ला बैठे? अर काका, इस बात नै तू ही हल काढ सकै है। इसी तो वा बोड़िया सै, अर इसा है वा अमीन सै। अर या थारे आली बोड़िया है जो मेरे ब्याही आ रही, या सारे दिन काम में लागी रहे बेचारी, फिर भी सुख का सांस कोनी। अच्छा, गलती उन छोटनिया की है, और? बोड़िया की, छोरे की। हाँ। भाई। ब्यूटी पार्लर में जा सै रोज सिंगर की, बता के मतलब? अपना जमींदारा में को जाया करे नू। नौकरी नाकरी लग रही। आंबा नौकरी, नुए सिंगरण खातर। तो भाई अपने कोई कटिंग करा ली, कोई किमे, ये काम। नहीं तो अपना जमींदारा में या बात चालण की कोनी। अपना जमींदारा में तो काम करो, आराम करो। तो काका मेरली माँ ने कहूँ, वा मेरे सिर पर चढ़े। मन्ने कोनी बेरा, कर ल्यो थामी। मेरला बाबू ने कहूँ, वो खाऊ पाड़ू। अरे वो अभी बीचे बैठे हैं, इब के फैसला लेवे हैं? लेकिन देख सोनू, तू आ गया सिर माथे, मैं तेरी माँ तै और तेरे बाबू तै बात करूंगा। देख, इस बात का समाधान तो अपने घर ते ही बनेगा। काका, तन्ने तो बात उलझा दी फेर। माँ बाबू फेर नुए कहेंगे। अड़ जाए कोनी सोनू, मैं आऊंगा और मैं बीच में बैठ के बात करूंगा परिवार के, ठीक है? इब काल की रोण लाग रही है वो थारे आली बोड़िया। बोली, मेरे के जी कोनी, मैं के बाजार में कोनी जा सकूं। ठीक है, काम करे है। बोली, मैं तो म्हारा गाम बैठ जाऊंगी जाके। मस्या मनाई है काका। ना, ना, न्यू गाम जाके बैठना में बेइज्जती किसकी है? तो हम तो चटनी रोटी खावां काका, और वे बाजार में पिज्जा, बर्गर ये खा के ना आवे, कौन सा मतलब है? गलत है भाई। फिर? निरा निरी गलत होना। ठीक सै, वो कंपनी में लाग रहा है, मैं इतना तो मैं भी जमींदारा करूँ काका, देखदा होगा तू। काम तो जिद्दे चल रहा है, दोनों कमाओ हो, तेरला काम के घाट सै कोई, वो तड़के नहा धो के चला जा, फर्क इतना ही है। तू भाई उड़े धूल में मिल्या रहे है। उस तै घणी मेहनत करूँ काका। जमींदार आदमी करे मेहनत सै, हैं? मेरे तो समझ में कोनी आंदी, करां तो करां के, रोज पड़ोसी तमाशे देखें। ना, ना, तमाशा दिखाण में कोई फायदा कोनी। और वो दोनों एक सा हो रहा हूँ, नहीं एक नीचे खेंच लेना तो घर बस जा। तो कद आओगा, कदूं? मैं देखूंगा, जब शाम ने टाइम लग गया तो शाम ने मारूंगा, नहीं पाछे तड़का आऊंगा। मेरा नाम ना लिए। ना, ना, क्या ना? खामखा। किसे पड़ोसी का नाम ले दूंगा भाई, वो न्यू न्यू कहे था, अक उनके घर नै जूत बाजै है। ठीक। तेरा नाम क्यां नै लेना है? ठीक काका, चलो फिर। ठीक सै भाई। किस तरह आवणा होया? आवणा तो न्यू हो गया, यो घर नै के चल रहा है? घर नै तो सारा काम ठीक सै भाई। अरे ठीक कोनी, जिद्दे तो मन्नै आणा पड़या। वो कोनी के चंद्रपाल है, पड़ोसी थारा। उसने किमे बताई मेरे आगे, न्यू बोल्या न्यू न्यू तेरा वो साथी है, यार दोस्त है, उसके घर नै भाई रोज की कलेश हो अरे तो किमे होंदा भी होगा, न्यू तो बता। अरे कलेश बतावै था, क्यों रोला हो है, मैं न्यू बूझूं हूँ। अरे तो बोला चाली किसकै कोनी हो, न्यू तो बता। भाई थारै ज्यादा होंदा। कोई सा घर सै जिसमें रोला नहीं होंदा हो? हाँ? इस तै के छुपाणा है फिर? थारै ज्यादा होंदा बतावै था। अपणे बल में नहीं आवै बात है, यो भी भाई सै के दूसरा है न्यू लगा। के आड़ै सै इसनै बताणा, मैं बताऊंगी इसनै। इसनै तो आवै शर्म है। बहू आई कोनी बणदी दोनों की। वा तो न्यू कहै यो काम मैं कोनी करूँ, वा न्यू कहै मैं कोनी करूँ। वा एक तो सै, वा तो शहर कानी लिकड़ ली है। और वा बड़णी न्यू कहै, माँ तू इसनै कह कोनी। बैठो जी। राम राम शास्त्री। पंडित जी राम राम, आ जाओ, बैठो। तो मैं राम राम। राम राम बेटा, राम राम। न्यू सै कहाणी। अच्छा। और जिक्र क्यों थारा के टाबर ने कह दिया होगा, के बहू कह आई होगी घरां। चंद्रपाल की बतावण लाग रहा रे। तो चंद्रपाल बहुत ही साहब पे नहीं सै। मेरी सुण, चंद्रपाल का तो बयाना था। घर आले बालक बताया मैं चाची ने। सोनू गया था मेरे कने। बस। इसका निकलड़ा के देखे है? अरे तो घर की बात तो घर में सुलझ जाया करे, न्यू थोड़ी होया करे भाई कि सारे। मैं भी इसे मामले में आया हूँ, सोनू ले आया हूँ मन्ने भी। बस। बोले। रख ले घर में तू। के बिघन कर राखे हो घर में थामी ने? घर में के बालकां ही कोनी बणै और के बिघन हो था? बालकां ही के कोनी बणै भाई? वा तो न्यू कहै मैं यो काम कोनी करूँ, वा न्यू कहै मैं खेत आला कोनी करूँ। भाई, अगर ना पार पड़त न्यारा कर द्यो, न्यारा के भाई हों कौन सी? रे शास्त्री, मैं राण तै 100 बै कह ली, अक इन्नै न्यारे कर दे। ना, न्यू कहै जो बंधी बुहारी हो सै ना, वा बढ़िया रह सै। देख चाचा, ये राण रणपुत्ती है तो करे ना, मेरी सै माँ समान है। के करूँ शास्त्री, बळदां करूँ हूँ, ना मैं क्यां नै गाळ दूँ था इसनै। अर जिसनै न्यारो होणो सै ना बाबा, उकड़ सी बुला उननै ल्या, मैं करवा के जाऊंगा आज। हाँ। उरा आ रे, बहू नै बोल के ल्या। खांदे होंगे चाउमीन बर्गर। बेटा, वाह वाह सै, बळदा है कैसे? ना किसने वाह वाह। अरे उरा नै पड़ ले। हाँ भाई अमीन, के रोळो सै थारो यो रोज की? मन्नै तो बेरा कोन्या के रोळा सै के नहीं। बेरा कोनी, थमनै सारा बेरा सै, जिसनै जो बोलणा सै नी फट दे बता दो। अरे वो ये काम करांगे। बाबू तो होली, बेइज्जती तो होली। बाबू रोळा। मैं बताऊं चाची, हम कोई बेइज्जती कोनी, दो भाई होंगा तो न्यारा हूँ सी, इसमें कोई बेइज्जती कोनी, बेइज्जती सै रोज की खूंड बात सब कुछ थारे हो। और न्यारा हो के गाम बस्या है, हाँ। और गाम बढ़े है। राजी राजी हो जा तो ठीक सै। हाँ, राजी हो करण खातर आया, हाँ। और माँ न्यू, एक बात चल रहा है। माँ न्यू कहै सै कुणसा मर जाएगा तो मुश्किल हो जाएगी। तो न्यारा कर दे भाई, आज थारो जो सैन है, जो बंटवारो, बोले आज मैं हम करवा के जावांगा, रोज की कोनी। संजय तै सै बेटा, अर ताम आ रे सो। अर छोरा नै बूझ लियो के चाहो सै, हम तो दोनों धणी बीर है ने, घेर में चले जावांगे। किल्ले तो मैं बहूं हूँ शास्त्री जी। न्यू है भाभी, राड़ी तो बाड़ी भली हो है। ठीक है। किल्ले तो मैं बहूं हूँ, यो तो नौकरी लाग रहा है फिर भी। क्या किल्ला है? नौकरी लाग रही हो, चाहे आधो तो लेगो आपको। 4.5 सै। 2.25 किल्ला आ गया। और हम ही कट जावांगे। 2.25 किल्ला क्या में आ गया? 1.5 किल्लो और 1.5 किल्लो इनको। हाँ, तो बस तो यार ले, 4.5। बाली को, माँ बाप ने जो सो रखे को। हाँ, तो टूक तो अर इनका जो सामान सै ना, वो सारा बांट के दे दे। माँ बाबू म्हारे सिर में रहेंगे। भाई, हम कुण सा है कोन रा? किल्लन देख के तो ना बोला है। किसी बात करो शास्त्री? शर्मा जी, बात तो वही सै, किल्लन देख के बोले सै। चुप हो जा। बोलता, चुप खड़ा हूँ। अरे डट जाओ भी। लुगाई का गुलाम। ओ, रहण दे, आप तो मेरी बात सुनो भाई, थार तो फैसलो होंदो तो फिर हम इन क्या खातर बुलाया, लुगाई का गुलाम, फलाण धिकड़, तू भी यार सोनू। ठीक है जी, मैं चुप हो जाऊंगा। कर दो, आप कर दो फैसला। माँ न्यू बता, अनका जो सामान सै ना, इस बोड़िया का इसका। न्यारा न्यारा कमरा में सै, हाँ। न्यारा न्यारा कमरा में कोनी, एक जणो इसमें रह जागो, एक जणो प्लाट में रह जागो। पूरा फिर गुंड बाजेगा, थामी छोटनी कानी रह जाओ। सै राजी। इब बता दे कदर। घर में कुकर रहूंगा शास्त्री जी। तो शर्मा जी, छोटनी तो मैं सूं, वो तो बड्डा सै। बहू आ राजी सै राख के। पहले ये छोटनिया, बहू बेटा रखता हूँ तो। इब देख ले, म्हारी बंडाई और होगी। लड़ाई अपनी जगह है, और माँ बाप रखने अपनी जगह, क्यों ना रखांगे? माँ बाबू थम दोनों म्हारे कानी रह जियो। कन्नू कर लो, बाबू इन कन रह जाएगा, माँ म्हारे कानी। हाँ, बुढ़ापा में और बैठ दियो। माँ बाबू अपना कान रहेंगे। को सो राख लो माँ बापू ने। 4.5 किल्ला सी, सुन, मैं करूँ फैसलो थारवान को। हाँ। 4.5 किल्ला ही। हाँ। 2.25-2 किल्ला बाऊंगा। अच्छा। ये माँ बाप उनको सो राख के सब बता दो। रख लेंगे। हम रख लेंगे जी। छोटा मैं आ करूँ। रख लेंगे। रख ले, कोई बात कोनी। देख लिया, देख लियो। ना, कोई बात कोनी, हम तो भाई बस कदे कंचल जावे, कदे कंचल जावे। इब न्यू बताओ, दोनों थोक राजी हो गए? हम तो के राजी सां ही नहीं। हमने तो शास्त्री दो रोटी मिल जा, हम तो एक पल पड़े रहेंगे। तो और के चाहिए था हमने? या तो ठीक सै, समझे बेटा, कोई ठीकरी कोनी हुई। माँ। ना हमारी दुर्गति होवे। ए माँ, सुन ले। उसकी और सुन ले, क्या कहा है? सुना दे। इस घर में हम रवांगे, घेर में ये चले जाएंगे। हाँ। ठीक है भाई, बड्डो कौन सो सै? बड्डो तू सै ना, तो पहली उसकी कड़ै रहेगो वो। सारी तेरी कोन चालै सोनू। ना, घेर में सोनू तन्ने। अपना मैं ले आया। बोल के ले आए सै, लेकिन बात हक की होंगी, पंचायत हम रहां सां। इसे में रह लेंगे आधा आधा में, किमे फांसी को लागदी। ना, कोई बात ना, मैं तो न्यारी होऊंगी देवर, सीधी सी बात है। न्यारे तो करां हां, हम तो हमने सीर में थोड़ी राखां सां। मेरा ना सामान कड़ै धर के भूल जाऊंगी। पाए कोनी। किमे पावै भी कोनी इब। के बात? मुंह क्यों लटका रहे हो? और के करूं तो इब? तो किमे भी होगा, किमे बताओगे? न्यू सोची थी, न्यारे होगे, नहाया धोई करी, दिमाग फ्रेश हो जाएगा। कंपनी में तै फोन आ गया, बोले भाई तू नौकरी पर तै हटा दिया, नौकरी छूट गई मेरी। नौकरी छूट गई? न्यू एकदम तै क्यूकर छूट गई, के बात हुई? बेरा कोन्या के बात हुई के नहीं, उनका तो एकदम तै फोन आ गया, मैसेज आया था पहला तो, वो मैंने देख्या कोन्या, उनका फिर फोन आया, बोले भाई तेरे को तो ड्यूटी पाने की जरूरत ना है। तो फिर घर का खर्चा कुकर चलेगा? घर का खर्चा किमे तो होगा, आगे के आगे देखांगे। कड़ै होगा, कुछ भी ना बच रहा। अर किमे भी नहीं रहो तो सारा उठा लेगे। अच्छा, तो इब के करां? और मैं तो इब्बे थारे पे पैसे मांगण आई थी, थमने ना बेरा, ब्याह है भाई का, मन्ने कई काम बाकी होंगे करवाने थे। अरे तो न्यू तो देख ले भागवान, ब्याह तो सब मान ली तेरी बात, फिर ये देख। मन्ने मत जेब उथल उथल के दिखाओ, मन्ने तो रुपये चाहिए हैं ना, मन्ने बेरा ना उड़ै कितना खर्चा हो जाएगा। तो मैं किस तै ठा के ले आऊं बावली? मन्ने के बेरा कित तै ले आओगे, थारा फर्ज तो थमने निभाना पड़ेगा। देख, मेरे सर पर चढ़ने की जरूरत ना है, तेरे कहे तै मैं न्यारा होया हूँ, ठीक सै। एक बार देख, तेरा यो फर्ज बने है, चाहे तो थारे घर तै मंगवा ले किमे 10,000 रुपये, किमे सामान समून ले आऊं। अच्छा, उनके पहले खर्चा हो रहा है, उनके जाके पटक जाऊं, अब रुपये दे दो मन्ने। तो 10,000 मंगवा ले, घणे कोन कहंदा, किमे सामान ले आऊं, किमे लत्ता सिंदरा ले आऊंगे। मन्ने कटोरा दे दो और उड़ै गाल में खड़ी कर दो, भीख मांगण लाग जाऊंगी। हाँ, तेरे तो घाल भी देंगे, क्यों सुथरी घणी है तू। के बात? दिमाग खराब करने की जरूरत ना अमीन, मन्ने रुपया की जरूरत है तो रुपये लेके। लुगाई, दिमाग खराब मेरा हो रहा है, मेरे भड़क हो रही सै। हाँ तो भड़क तो मेरे भी होगी, मन्ने के के काम करना था, लहंगा भी मेरा तो आया ना है। मेरे आड़ै लत्ते पाटण हो रहे, तन्ने लहंगा की पड़ रही है। हाँ तो फिर जा नौकरी ढूंढ दूसरी, मन्ने रुपये चाहिए, मन्ने ना बेरा। हथेली पे धरी नौकरी, के जांदे चढ़ जाऊंगा नौकरी पे। हाँ तो फिर आड़ै खड़ा हो गया तन के नुए मिल जाएगी नौकरी। देख, चाहे किसे पे मन्ने उधारे लेके दे, चाहे किसे का किमे बेच, किमे कर, चाहे किल्ला डिगा के आ, मन्ने 50,000 रुपये चाहिए, मन्ने कल घर ने जाना है। मैं खुद ने गहना धर आऊं, फिर ठीक रहेगा, तेरे तो शौक पूरे होए जाएंगे। इसने तो रुपये चाहिए, माड़ी बार लागी, मैं कड़ै बड़ूं। ये जब तो आग ला रही थी, न्यारे हो जाओ, भड़क आई पे, सब किमे खत्म हो गया। चाय घूंट प्या दे। मैं ना प्यांदी, बना ले अपनी। कितना अड्डा ही बना लो, मेरी सासू की दूध की घूंट छोड़ को ना जी, सारा गटक जा सुबह पहली। हाँ तो चीनी पत्ती भी ना है। ओका पानी पी लूंगा मैं तो। के हो गया? न्यू सीढ़ियां पे क्यूकर बैठे हो मुंह लटका के? आगी के तू, तेरी ए बाट देखूं था। मैं तो लत्ते सुखाण जा रही थी ऊपर। अरे मैं न्यू कहूँ था, न्यारे इसे होए हां। मन्ने तो एक किल्ले उल्टे बाबू दे दिए। बाबू तै दे दिए? न्यू क्यूकर दे दिए बाबू तै? अरे बाड़ी बो राखी थी, बळगी वा, किमे होए तो कोनी। अच्छा, मैं तो बेचण की सोचूं था, वे नाम बाबू के सैं। तो फिर नाम बाबू के सैं तो दिए को कौन सी वो बाड़ी सुथरी हो जाएगी? यो छोटना कब्जा और कर जाएगा सब क्याहें पे। कोई कब्जा कोन करे वो, सारी जमीन बाबू के नाम, 4.5 के 4 किल्ले। मेरी सुन ले अगली बात, 2-1 लाख रुपये ल्या तेरे लवाई पर, मैं करूँगा दुकान। मैं 2 लाख रुपये ल्याऊं? हाँ। मैं कित तै ल्याऊं? उनका तो पहले ही खर्चा आ रहा है, तन्ने बेरा नहीं भाभी का बड़ा ऑपरेशन तै छोरा हो रहा। फिर नौकरी लाग रहा सै, के बात होगी? बड़ी रकम सै कोई 2 लाख रुपये? क्यों, थारा पल्ला मर गया? गाम में तै ले ले किसे पे उधारे सुधारे। अरे मेरी सुसरी की, उल्टे दे देंगे। और कै दिन की बात सै, 6 महीना में उल्टे दे दूंगा, बढ़िया दुकान चल लेगी अपनी। देख स्याणा, सीधी सी बात है, मन्ने तो मांगती हाण आवे शर्म म्हारे घर तै, मैं नहीं मांग के ल्याऊंगी। शर्म क्या होती है? फोन पे कर ले बात तेरी माँ तै। मैं कोन करूं, तन्ने बेरा भाई भाभी की चालै घर में, माँ के करेगी? अरे रिश्तेदार का रिश्तेदार काम आया करे, जमा कोन नाटै तेरी माँ। एक बार बूझ के तो देख। तै पहले नाटण लाग रही सै। अर वा नाटगी फेर के करेगा? बेइज्जती भी क्यों करवा है मेरी? माँ सै तेरी, जन्म दे राख्या तेरे तै, अर आपके जमाई खातर नाटेगी? जमा भी कोनी नाटे। 6 महीना में सुधा ब्याज उल्टे दे देंगी। तो तू माँ बाबू तै बात करके देख ले ना एक बार। माँ बाबू कितने रुपया होता? 3000 रुपये पिलसण मिले सै, बता। तो छोटने की नौकरी आण लाग रही, सारी पिलसण उसके भीतर में तारे हैं। नौकरी छूट गई उसकी, तन्नै कोनी बेरा? न्यू क्यूकर छूट गई? छूट गई, कोनी गया होगा, कह के मैं घपला कर दिया होगा। मन्नै तो सवेरा रोला हो रहा था, उनकी बात सुनी थी। हाँ, ठीक हो गया, छूट गई तो। तो फिर वे तो ऊँ भी जोड़ रहे थे घणे। हाँ, बस जोड़ रहे थे, जोड़न के 17-18 हजार रुपये मिल्या करते उसने, जोड़ रहे थे। तन्नै इब यो काम कही नहीं, काम कर ले तू। तो ले ठीक सै, तड़कै जाणा तो सै मन्नै जापा पे, थोड़ा जाके बात कर लूंगी। अरे जापा जुपा, तू एक बार रुपये ल्या दे, फिर चली जाइए, मैं इतना दुकान सेट कर लूंगा। तो ओड़ै जाके ही बात करूंगी, जब ये तो रुपये आवेंगे, मैं ओड़ै बुला लूंगी आपने अलग देणी सी, यो पिलिया का सांग होगा जब। नाटिए ना। कोशिश करूंगी नाटणा का, मैं जोड़ रही हूँ। पक्की बोल, कोशिश कोनी आया करे। तड़के देख अपना बालक होंगे, कोठी बनावांगे, गाड़ी लेवांगे। तो स्याणा नू करांगे, जो भाभी देगी ना तुझे दुआई कि मैं तो, मैं टू मांग लूंगी। पीसे पासे तो इसे ही मिल्या करे। अरे इसमें गलती भी तेरी है सै, मैं तो न्यारा होण नाटू था, जित तो तन्नै जक लगाई, न्यारा हो जा, न्यारा हो जा। न्यारा हो जा, न्यारा हो जा। वा मन्नै बेरा था, क्यूकर दिन काटू थी मैं। तड़कै ले सांझ ले टेम कोनी मिल्या करता मन्नै नहाण धोण का भी। हाँ, तो ये तन्नै है ना, पटराणी बना के रखूंगा, यो काम कर दे बस तू। ठीक सै, तो मैं करूंगी पूरी कोशिश। और एक बार माँ बाबू तै ही पूछ लिए कि मैं ले रहे हो तो आने दो आने, उल्टे भी कोनी देणे पड़ेंगे। अरे किमे कोनी उन पे, नंगड़ा पे छोड़ दे ना, अपने गेल और आ जाएंगे वे। समझ्या कर तू बात नै। ठीक सै, फिर जा तो आइए एक बार। मेरा तो जी और ढाल करी जा, छोरे न्यारे तो कर दिए। फिर मन्नै न्यू बेरा है, वा सिंगली गा सै, अर छोरे हैं अपने भोले ढोले। मेरे तो चिंता सी रही जा है। अरे तन्नै बहुआं के गेल हो रही है, ना पे के न्यारे करके राजी थे। गेल तो न्यू कहा करे, घर बसाण खातर होणा भी पड़्या करे सै। फिर ना तो जमाए बदी ठाई दी भगवान तो। अरे न्यू बेरा नु क्यूकर तो रहेंगे टाबर, एक दिन कोनी रहा करते मेरे बिना। अरे बहू तो दोनों 420 है। 420 के हैं तो अरे अपने तो जीरो सै। जीरो के भोले भाले हैं, आपी कदे तेरा बाज बात आपां नै आई नै, कदे अपने बालकां नै आई नै। यानी बात तो ठीक कस है, लेकिन आपी मजबूर थे, आपी न्यारे करने पड़े। करने तो पड़े, वो तो बात मानू हूँ मैं। फिर मन्नै तो है ना, रात नै भी नींद कोनी आवे, ना मन्नै रोटी भावदी। बालकां बिना न्यू सोचूं हूँ, क्यों रे बालकां नै रोटी खाई सै कोनी। माँ का भी एज इतना था, बाप का भी एज इतना था, के बेरा बालक क्यूकर रहंदे होंगे। यानी या तो दुनिया में बणदी आवे सै, तू क्यों चिंता कर रही सै? बणदी तो आवे न्यू है, पोता पोती हो ज्यां, टाबरे हो ज्यां, ना तो फर्क था। कोई आड़ै आवे अर दादा दादी करे अर कोई अपने बरगे उनके सारे चले जा रे। बेरा है कोनी कि आवड़ी भगवान एक कदम। इब तो बालकां नै सोचनी थी, इब अपना तो जोर भी कोनी। ना, किमे गैल की शिक्षा भी हो है ना, माँ बाप नै सिखाणी चाहिए बेटी नै, बेटी दाऊं बसाइयो, वा शिक्षा कोनी मेरे विचार में कौन सी में। आजकल पढ़ी लिखी हो सै। बीमारी या भी सै ना तो घणी। पढ़ी लिखी या के होई, पढ़ी लिखी उन्नै गुणे भी एकले काले अक्षर करी के सारा सै। उसनै न्यू ही नहीं बेरा गैल नै के पढ़्या था, आगे के पढ़्या था। मेज लागी जा तो मैं पढ़ाई भी कोनी जानती। पढ़ना वो ही हो सै जो आए आए मान के इज्जत करे, छोटे बड़े नै समझे, किसी का कहना माने, किसी की बात सुने। ये न्यू कह मेरी सुन, वा कह मेरी सुन, ये के भागवत सुनाऊंगी। या तो घर तै मिले शिक्षा। हाँ, या तो कौन सा, या कौन माँ बाप दे। अक भाई जाके कोई आवे, बाहर तै आवे, घर नै माँ बाप की सेवा करियो। बस, मेरा और धर्म के माँ बाप तो अणकनी हो रही है मन में, न्यारी होके तम के रख के तजूरी भरोगी। Our new कोनी बेरा तजूरी बावड़ी म्हारे धोरै कोनी भरी, 50-50 किले बोली है। वो ही चल रहा है भाई, न्यू साथ ब्याह रहे, शादी रहे, पीसे ठा लें तो तावड़े उतर जाए, इतना ही काम चल रहा है। फिर अणकनी समझ में पीसे आवन बाबू बेरा नै के कराण पीसा का। हाँ, के जोड़ जोड़ कट्ठे करे सै। हाँ, आराम छाती पर धर के ले जावांगे। बस बात या है सर। या बात तो कोनी सोचे ये। हैं? सोच लिए न, किमे सोचनी थी बात। चलो ठीक सै, चाय घूंट लिया। चाय घूंट के लिया, मेरे तो गोड्डे ही टूटे रहे जाने। चाय बनाने भी जी को करे ने। के करां, बालकां बिना इसनै बेचारी नै चिंता रह सै। ये बना तो बना के। की सासू की जित्तन बोली, न्यारा हो जा। ये रुपया ही कहूँ जी, रुपये कोनी इस पे। तो मैं कित तै ल्याऊं पीसे? मन्नै कही थी तेरे भाई पे लिया। कोनी तो उन पे उनका घर खर्चा। फिर कोनी तो तै भी जा इस घर तै। आई समझ में? कोई नहीं, उरा नै थोपड़ा कर ले इबे। बोल, ल्याओगी कोन रुपये? कोनी उन पे पीसे। फिर बाहर, बाहर चल, बाहर। बताऊं? मैं इनको बाहर ना चाल, समझ में ना आंदी तेरे एक बार कहे की। बाहर ना। मारण क्यों लाग रहे हो तो? क्यों, घणा खर्चा चाहिए तने? तो ब्याह में जाण लाग रहे हो, मैं समझ। भेजू तने ब्याह में? अरे, क्या हो गया भाई? कट्ठा ही भेज दूं, परमानेंट खातर है। क्या हो गया? के हो था? खर्चा दे दो इनने, काम धाम करना ही नहीं किमे। पहले कोन दिखा दी तने? तेरे आली ये मेरे गेली बन रही है। तो ठीक सै इबे, इबे एक काम कर, इनके झोले ठवा दे और परमानेंट भेज दे। ये खोड़िया कर रखी है तमने, हैं? मायो तो रोज का काम सै, पहले भी होया करता, अरे भी होण लाग रहा सै। तो इब के रोड़ा अटक गया? म्हारी रोटी दूबर हो रही थी, हम तो न्यारी घालना है। रोटी थारी थारी कोनी, म्हारी भी दूबर हो रही है इब तो। क्यों, मेरी नौकरी छूट गई, इसने किल्ले बाबू तै उल्टे दे दिए। मैं इसने गाम भेजूं और मैं रोटी तेरे धोरे खाया करूंगा। बेटा, घर बसा लियो, सुथरी ढाल न्यू कोनी ब्याहे थे तमी, बेन के थप्पड़ मार मार और गाम घाल दियो। कलोल करे सै। अच्छा, आज कलोल दिखण लागे, न्यारे उस दिन कोन दिखे के तमने? जब तो बोले, माँ ने मैं राख ल्यूंगा, बापू ने मैं राख ल्यूंगा, आगे दीदे बारणे। न्यारे भी इन खातर होए थे माँ मी, अर मन्ने नू कोन बेरा था नू बन जाएगी। हटे बेरा, न्यारपण का, उडी उडी देखी तमी, फसोड़ी कोन देखी। तो माँ। घर बसाणा हंसी खेल कोनी, आंधी में दीवा लाणा हो सै रे। घबरा गया, सारा इकट्ठा हो रहा है। हैं, सारा इकट्ठा क्यों हो रहा है? देख ले। राम राम। राम राम बेटा। कर दिए न्यारे। न्यारा के सोनू, कई करार जा लिया भाई। पेट दुखा कसूता। पेट तो मेरा दुखा बेटा, ये तो तेरा पेटे दुखेगा। पेट थारा कोन दुखता? तारीख के ऊपर तारीख पड़ने लग गया यार सोनू। तो के ले रखा थारा बा? मेरे को 75,000 रुपया ले रखे हैं। ले, कर ले बात। के? 50,000। काका, तेरे ती कही थी ना मैंने। काका कही काकड़ी कोई कोन दे, नगद दे रखे हैं। तो कही तेरे हाथ जोड़ के रुपये देंगे। कदे? क्यों? हाथ जोड़े तो रुपये कोनी मिले, कमाया में ना। मेरे पापा ही सलाह जिन्नू का तो घर आली बीमार सा, आज ही तेरो पेट पकड़ लियो तूने। शास्त्री, एक बार मेरा इलाज करवा दे, रुपये फेर दे दूंगा। कसूता दर्द हो रहा है पेट में। क्यों? इलाज बेटा म्हारा करवा दो। तेरे पथरिया दर्द हो रहा है। सल्फास की गोली ले दो, दोनों रांडी रंडवे मर जाओगे। भाई। अर नाचियो दाम खुले। पैसा दे दो और पाछे चप्पल तोड़ लियो। बोलो ही। शास्त्री जी, ये तो किसे ना बाबू, रुपये हम ले आए थे, तो हमें देंगे। अरे कड़े दोगे थमी? नहीं दोगा कदे, बा बता दे। ना, रोज बर्तन बाजे के नू ना, ये रुपया की गिन्नी दाब री सी है, अणका थाप मारण ला रे तमी। ये करते ले आऊंगी रुपये। एक बात बताऊं मैं? हाँ। तो जब नोटबंदी हुई थी ना, हाँ। तो लुगाइयां धोरे रुपये कोन थे। अच्छा। और जब वो प्रधानमंत्री घोषणा करी, नोटबंदी होगी तरह है। हाँ। 10,000 रुपये तो इस तरह पाए थे। हाँ। ठीक है। के बात होगी फिर? 5-10 हजार रुपये लुगाई राख भी लिया करें, घरा भी हूँ तो। ईब का दाबरी से। दे दो, अमीन तो, ईब का दाब, तो दो। ईब का दाबरी सो, न्यू मोने करे भेड्या पर का। बोली बे। कोनी माँ, मेरे धोरे तो सारे खर्च हो लिए। ये टोम ठेकरी है नहीं और बेच आओ। और पत्ते चाट लियो। ये क्यों बेचता माँ, ये तो हाँ, के सही है? के? मेरे घर क्या घाली थी? फिर घर क्या घाली थी? थारे घर क्या तो तू भी घाली थी। तो फिर मैं रहने लाग रही थारे। के रहने में रह से? सिंगा बाटी फेंक राखी से। अरे यो घर का फैसला पाछे कर लियो, पहले म्हारला कर दो हिसाब किताब। ए, मेरी बात सुन लो। मेरी बात सुन लो, पीसे दिन के मिल जाएंगे। चाची। तड़का रुपये मिल जाएंगे इनके तो। तड़के? हाँ, तड़का रुपये मिल जाएंगे। हाँ। लेकिन इस बात का फैसला कर दो, हाँ। जब ये आड़े रहेंगी तो सीर में रवांगे, नहीं अपने झोला झंडी ठाओ और यो राह पड़या एडिया थूक लाके रपट लो। यो फैसला हम ही कोनी करा। यो तेरा बीरा खड़्या, यो तेरा काका खड़्या। रोज नई तारीख दे दी से तड़कै, तड़कै। ईब के कह सै, नए चांद की राम राम सुन तो ले। के कह है? नो कह सै, ये आड़े रहेंगी ना तो सीर मरांगे हमी, और ना अपना बोरी बिस्तर बांधो और अपना गाम जाओ। देखे छोरे किसा फैसला सुनाओ है। अपना तो ये फैसला है। उस दिन न्यारा भी थामी हो था। तो काका इन खातर होए थे, हमने कोन बेरा बड़ा फुड़ तमाशा का। रोले ना करो, डट जाओ, डट जाओ। ईब के करोगे? ईब के करा थे, कर्जा तार दो मेरा, हैं? सीर में रह लूंगा। अच्छा, कर्जा तार दिया तेरा, सीर में रह लिया तू। ए जो कर, ये कहेंगे नू कर लूंगी मामा तो। तेरी के सलाह है? माँ, मैं न्यारी की जाऊंगी। न्यारी ना जाके तो चा बना, इतने चाचा ला रही। हजार तो कुर्सी टाई लिया। जा, अरे खड़े जाने पूरा तोड़ चटकेंगे ये। जाए सा बड़ा करके थोबड़ा ली तो भी। क्या है कर्म की भी कोनी। चाची। हाँ बेटा। कुर्सी बैठन खातर कोनी है। बेटा पीछे 8 लाख इसका। हम ही जीवा, हम ही जीवा। जबान से आज गांव में इज्जत से और उसी रखा है बेटा। थारे पीछे सोना भर के मिला। थामना उठ लिए ना, हाँ। तो ही मारे आ भी जाएंगे। ठीक सै ना? आजा, तेरा इलाज और करवा ले वही तो। 10,000 रुपये और दे जाओ, तो आए 10 कोनी, 20 भी दे देगा। तेरा इलाज करवा देंगे, डॉक्टर के चाल तू। अरे भाग।